देख ले, इब ती आड़े पड़्या है। वो महेंद्र का छोरा कितने रुक्के मार गया, "आ जा काका खेत में, आ जा काका खेत में, बरोटी कटवा ल्याऊंगा और म्हारी भी काट ल्याऊंगा।" तन्नै मैं पड़्या सुहाऊं कोन्या के, कई इस खाट में भी जक कोन्या लेण दे। सुहाण की के बात है? काम धाम करके आराम करया करे हैं, हैं? ओड़े बैठक में तै उठ के तू आड़े पड़ गया, के बात है? बरोटी तेरी माँ का लोग ल्यावेगा? सारी उम्र मैं ले ही जाऊंगा के? थारा कोई फर्ज कोन्या के? तू बिक जा। अच्छा, मैं बिक जा, घरां फेर बहू एकली, तेरा के चाल घलेगा? जाके बरोटी ल्या। बहू एकली नै चीड़े चुगैं सैं के? के तम इस सिमाणा में बैठे सो, गाम के बीच में सो, के भय सै तमनै? तन्नै तो शर्म आवे कोनी। बहू पेट तै सै, पैर तिसल ज्या, चुगरदे तो पाणी भरे खड़े हैं। क्यों, बहू कागज की सै, पैर तिसल ज्या, जी कोनी उसमें? जी सै, फेर इस हालत में पैर तिसल गया तो लेणे के देणे पड़ जांगे। माँ। हाँ। कोनी तिसले पाँ, चल चलांगे, मैं काट दूंगी और तू ठा कै नै गेर दिए बस बग्गी में। आए रीना, इसका के बनेगा? यो काम इसका है, यो रीस करे है तेरे बुआ छोरे की। 2 दिन हो गए, वो के बिक ग्या, डांगर भूखे खड़े, 2 किलो दूध तै घट गी म्हैस। या बात मैं कहूँ माँ, 2 दिन हो गए तूड़ी भेणी पड़ै है, वा ढंग सिर खांदी भी कोनी, ना खाओगी तो दूध कित तै देवेगी? हाँ, सवेरे महेंद्र का छोरा रुक्के मार के बिक ग्या, "आ जा काका, आ जा काका", हालै कोनी माणस। अरे सारी चीजां का जिम्मेवार मैं ही सूं के? थारा किमे गोली को लाग रही है, आगे जाके काम कर लो कोई। ओ बाबू, क्यों कलह करण लागो तड़के तड़के ही? ए बेटी, मंदिर में जाओगे? माँ जा के आऊँ, मैं बरती हूँ ना आज सोमवार का। ठीक सै। तू तो जा मंदिर में जा, मैं संभाल लूंगी काम। इसका ना मुंह माथा लागे, जा, सीधी जाई, सीधी आई। पड़ांगे फिर आए पीछे। ए, तू कुकर बिक जागी बरती बासी, ओड़े भरोटे काटणे भी हैं, ठाणे भी हैं, 2 किल्ले उरे नै भी ल्याणे हैं। इसका के बनेगा तेरे बाबू का? ए बा, कैसे तो करो ना, तूड़ी भे दूंगी, दो मुट्ठी चून फालतू ला दूंगी, और क्या होगा? हाँ, तूड़ी भेंदे नै 2 दिन हो गए, बगा बगा मारे हैं। तो बाबू। अच्छा। खेत में वो जुआर सड़न लाग रही है। तैं तो मेरी सीध बांध राखी सै, बस यो क्यों पड़्या सै उरे? तो बाबू, पड़ोसी ना बरतन लाग रहे हो जवार नै, बोई ए क्या खातर थी, जब ना ए काट के ल्याणी थी तो। उन पड़ोसियां नै भी मैं कहूँ सै के, तम ही काट ल्यो। खड़ी दिखेगी तो काटेंगे बाबू। इस माणस का दूध पीण नै जी करे, चाह पीण नै जी करे, अर साग में घी खाण नै भी जी करे, जुआर ल्याण नै जी कोनी करे। देख कुकर करे ई मुंह नै, आंख्यां नै काढण लाग रह्या मेरे कानी। शर्म कोनी इस माणस कै? माँ, इननै तो छोड़ तू, देख, वा रामफल आली बहू क्यूकर ओटड़ा पर झांक झांक के देखण लाग रही है। बंद कर दो इस कलेश नै। देखे जाएगी, मेरी सौकण लागे है, हैं? ए बेटी, किसनै समझाओ सै? इस घरां एक बार जूत नहीं बाज ले ना, इतणा इस लुगाई कै रोटी हजम कोनी हो। कौन बजवा जूत? जूत बजवाण आला भी तो है, हैं? अरे मैं तो किसे के लिए बोल्या ए कोनी। आकी खब्बी तू करण लाग रही सै, गुड़न तू लाग रही सै, नाम मेरा ले सै, देख। देख ले। लिया ना, दो की जगह एक गद्दा लिया ये जा। दूध तो अपन नै पीणा है, के पड़ोसी पीवेंगे बाबू? खेत में कौन जा, रामफल की बहू धोरै जाओगा चाह पीण नै? देखा कोनी, बाट देखण लाग रही इसकी। तू न्यू बता, तन्नै सिर पर ल्याणा था के? तू खेत में बिक जा तो तेरा क्या घटा था? अरे माणस समझ ले, हैं? बहू एकली घरां, छोरी बरती बासी, हैं? स्याणी लुगाई नै घरां रहणा चाहिए, माणस नै खेत में जाणा चाहिए। बात खूब दाऊं समझ गया, तन्नै मैं सुहाऊं कोनी, मन्नै धक्के देणे सै। ठीक सै, जा सूं। माँ, थोड़ी आराम तै कह दिया कर फिर। तू तेरे लिए कर ले। छो माँ का क्यों कहा कर बाबू नै? मानना कोनी। ये भी तो मान गया, देखिए। हाँ, मान गया। सीधा थोड़ी न जाओगा, पहली ओड़े जाओगा, सारी चाह पी के फिर खेत में जाओगा। जा, जा, तू भी गेल गेल देख ले, कदे उससे तो बातें लग जा। मैं देखूंगी। ए भगवान, बुढ़ापे में भी डट रहेगी। डट के रही, लव स्टोरी के बुढ़ापा में बना गिर कह रहा है, बेशरम है। सुनील, हाँ भाई, आ गया? हाँ, आ गया भाई। किसा रहा पेपर? सही बन गया भाई, जमा कल तो। अच्छा, बैठ जाएगा के सूत? देखो भी, पेपर तो सही बण्या है। हे भगवान, सुनिए कल तो। कोई बात कोनी, चिंता ना करे, इतनी मेहनत करया करता, भगवान किते ना किते तो सुनाएगा। सुनाएगा भी, देखो इब कल तो लाग्गा किमे आस सी। तो चाल, आड़े क्यों खड़ा हो गया, रोटी पाणी किमे तो खा ले, आजा। खावांगे। माए, हाँ। देख आ गया मेरा भाई, दिया है पेपर। मौसी, कड़ै बड़ रही थी तू? आग दाबूं थी तेरे मौसा खातर। और ये एक जोटा कैश करके ना, जब खेत में गया बाबू भी। भाई, तेरे बिना तो म्हारे डांगर भी भूखे मर गए। 2 किलो दूध तै घट गई खोला। और भाई, माँ बाबू के तड़के उठते ही वा कुत्ता बिल्ली आली लड़ाई माचा जो सी नहीं होंदी। मैं मंजू भी ले आंदे खेत में जाके तो, पर आज मंजू बरती थी, वा तो मंदिर में गई है। माँ नै बोली, "तू घर का कर ले।" लड़ भिड़ के बाबू ए भेज्या खेत में। मेरे मौसा कल्ला जा रहा है के? और? उस पे मौसी रोटी पाटे सै। क्यों? वो याणा है के बोळा है? तेरे तै पहली वो ले आया करता। मैं जाऊं मौसी, आके ना खाऊंगा रोटी। खा जे ना भाई, तो है तो दुखी होंदा। ए माँ, ने ओड़ा सवेरे समोसा खा लिया था, उस तै हो रहा। सुनील, ना, आप ले आवा, उसका हाथ कोन पाट रहा। ए मौसी, मैं इब आया, आधा घंटा में, इतना बना ले तू। जा, जा, जा। हाँ माँ। इब सफर में आया था, चा नी, पाणी नी, कपड़े बदले नी, उल्टा भेज दिया तू भी रीना। चाह तो सै, देखिए काम करने का कितना ठाडा चाह है ना, गया खेत में। और वो आपे ले आंदा आज तो, के जुल्म हो गया बैरण। कोई बात कोना, इन्नै नू बेरा है, इसका जीजा घरां कोनी, इसने जिम्मेवारी ठाणी पड़ेंगी। जब वे घरां होंदे, तो किसे नै काली आवे कोनी है, ना बाबू नै आवे, ना तन्नै आवे, ना मन्नै आवे, इब यो आड़े रहवे है, तो अपने फर्ज तो निभावेगा। ए बेटी, यो पढ़ण नै रहवे है, इतने काम कराण नै कोनी रहंदा यो। ये पढ़ पढ़ के इब तो पेपर दे के आया यो। इब फेर आंधे लग जाएगी पढ़ाई के। चल तू यो बैग ले ले। जिम्मेवारी इस तै दे राखी है। कासण जाऊं ठा के, चल, मांज लिए मन्ने भी। सुनील, तू? हाँ, मैं। डराए दी थी मैं तो। याड़े के करे है? मैं तो खेत में जाऊं था, और फिर तू दिख गया, धोक मार दी। मैं चल सरप्राइज दे दिया। किसा रहा पेपर? कोड पाया करते हैं? पेपर जमा सही हो गया। मैं तो बैग धर दा है, उन्होंने बोली खेत में जा रहा है, खेत में जा, अब रोटी बनवाया। बेरा ना, मैं तो बाबू ने घरे छोड़ के आई थी। खेत में जा रहा है? हाँ, खेते बाबत लड़ाई माच रही थी उनकी। तू आड़ा कुकर आज धोक धाक मारण लग रही? बरती नहीं रहा करूँ सोमवार की, तन्ने तो बेरा है अच्छी ढाला। अच्छा, बरती है भी। के मांग्या फिर भोलेनाथ पे? के मांग सकूँ मैं तो? मैं तो न्यू सोचूं कि मेरी भी किते सुथरी जॉब लाग जावे, ये पढ़ाई तो पूरी होगी। कोई नहीं, जितना भोला तै सच्चा दिल तै अरदास करी है नी, तो भोला तेरी जरूर सुनेगा। हाँ, सुनेगा क्यों नहीं, इसे मैंने किसी के माड़े थोड़ी ना कर रखे हैं। अरे मैं तो तन्ने न्यू कहूँ हूँ, क्यों भूखी रहा करे तू? तन्ने किस चीज की कमी है? तन्ने जिस चीज की भी जरूरत पड़े नी, तो मन्ने बता दे, मैं ल्याके दूंगा तन्ने। रहण दे, मन्ने कुछ ना चाहिए। चाल इब तू, और कित खेत में जाओगा, घर नै हो ले, चाय भी ना पी के आया होगा, बेरा है मन्ने। अरे रोटी तो पाड़ के ल्याणी ही पड़ेगी। जा रहा है मेरा बाबू, चल। ले भाई, जो तन्ने देख दिया सही होगा, हैं? तेरी बात ना, तेरी बात के मोड़ी है, घणा स्याणा मेरे ते तो। और भाई, ब्याणी तो है, देख इसका कॉलेज भी पूरा हो गया, हैं? अरे, यो छोटा कोर्स कराया था, यो भी पूरा हो गया। मैं तो तेरे जीजा ने भी कहे जाऊँ हूँ, फिर इस यो तो काना में नहीं घालदा। लो देख ल्यांगी इब्बे के तगाजा। और क्या करदा बाबू, किरा कै जूती तुड़ानी पड़े, किरा कै गाम में हांडना पड़े, जद कोई जोड़ी का जचे। और बाबू और ने तो नुए टोह दी थी ना भाई। तेरे मामा का फोन है। अच्छा, हाँ। कर ले बात। हाँ भाई, न्यू कहूँ, ढंग का देखिए, आजकल दुनिया नशे पते, झूठ है, बेईमाना, ठगी मगी घणी चाल रही है, हैं? हाँ भाई, चाहे किल्ले थोड़े हो, बस नशे पत्यां ते दूर हो, सही टाबर हो। ना, न्यू तो ले बैठ जी तेरी, न्यू तो के माड़ा दिख। ठीक सै भाई, बता दिए। और बता दूँ तेरे जीजा ने भी, उस बिना तो के है। ठीक सै। देखी रीना, कट गया के? ले, कट गया। के कहा था मेरा मामा? तेरा मामा इस खातर कहा था, मंजू खातर है, छोरा देख्या है। अच्छा है माँ। हाँ। देखिए, देखते देखते ब्याहण जोगी होगी। बेरा भी न लग गया है। और जदे तो कहा करें, छोरी का धन तो कुरड़ी बर का हो है, जदे बध जा है, हैं? और दिन सी की बात है, खिलांदी हांडे जाया करती गोदी में। अरे इब देख ले एकदम ते। इसका कॉलेज भी हो लिया, कोर्स भी हो लिया, री देख ब्याहण जोगी होगी। या तो ब्याहणी पड़ेगी माँ, या तो रीत लागदी आई। हैं? करां के? पर ठीक सै, या बात बढ़िया कह दी तने, नशे पते ते दूर होना चाहिए और लायक बालक होना चाहिए। हाँ, या तो तेरे मामा ने खुद ने भी बेरा, पर कहने का मेरा भी हक था। या तो सही है, पर माँ, दाऊ खोल बंद कर लेगा अपने। हाँ। तेरे मामा तन्ने भी देख के आया था, देख कोई फी नहीं पाई। तेरे बाबू तो झूठ कोनी बोली, न्यू ए कोई मंजू का सुसरा बना हो नहीं झूठ बोलो, बस इतनी मेहरबानी रह जा। हैं? रिश्तेदारी न्यू है, सात पीढ़ी का सीर हो बेटी। हैं? अच्छा। ना सही है, फिर क्यों इसे माड़े करम थोड़े म्हारी मंजू के, बढ़िया ही पाओगा कोई छोरा। मैं तो न्यू बूझण आई थी, बनाणा के है? घिया भी धरी हैं, आलू भी धरे हैं, इब नू बता, घिया का रायता बनाऊं, के आलू की सब्जी बनाऊं? ए रीना, या के पूछण की बात है बेटी, किमे बनाओगी वो ही खा लेंगे मैं तो। अर सारा है किमे बढ़िया तो बनाओ तू। कित की तैयारी कर रहा है रे? पैंट बुशर्ट काढ रहा है, जूते पहर रहा है, जाओ किते? हांसी जाके आऊँ बेबी। हांसी? हाँ। किमे काम आ गया? हाँ, काम है, नोट्स ठा के ल्याणे हैं थोड़े। चला तो जाइए, फिर रोटी सब्जी बनाऊँ, खा के चला जाइए, खाली पेट जान लाग रहा। एक कोनी भूख मन्ने, अरे तन्ने ही तो सवेरे दूध का कटोरा भर के दिया था। तो फिर दूध में क्यों होड़ गाभरू बालक का, बता, उनका दूध का कटोरा दिया था। इबे कड़े भूख लग गई। भाभी, मैं एक बार कॉलेज में जाके आऊँ हूँ। कॉलेज में के काम आ गया तने? मैं डीएमसी जमा हो रही ना, मैं ठा के ल्याणी है एक बारी। हाँ, सच्ची में तो सुन मेरी बात फिर। हाँ। ये कौन सी बस पाओगी तने? यो जान लाग रहा है, हांसी यो छोड़ देगा जांदे नहीं। कॉलेज में छोड़ दिए एक बार ने। ठीक से, चल। छोड़ दिया। आजा भी जल्दी, बाहर हो गया। ठीक से। तू भी ना खा के गई किमे? आके खा लूंगी। ठीक। आऊँ, 2 घंटे में आऊंगा मैं। हाँ, बखत ते आ जाइए। हाँ। बाहर ना खाइए किमे। ठीक से। आलू भी बना लियो और घिया का बना लियो रायता। इस घरी जै क्यां का हाथ नहीं लगाओ ना, तो कोई भी आदमी आपकी जिम्मेवारी कोन समझे। देख, न्यू कोन देखा, या खराब होण लाग रही सै। बरसात आली, खांचा चढ़ रहा सै इसके ऊपर। तू इब इतनी जिम्मेवारी समझण लाग रहा, ये जै सांझ ने ढंग सर दाब दे तो रात ने माच्छर कोनी बड़े भीतर। अरे ढंग तै दाबी थी, ये बूंद आके तमने न्यू कोन दिखा के इसके ऊपर का गारिया चढ़ गई। हमने कोन दिखा, तन्ने तो दिखा है, तो कर दिया कर, ठीक है। मन्ने दिखे सै ना, जिद्दे मैं करण लाग रहा हूँ, और के मेरा कर्मा न रोऊं। कर्मा न क्यों रोवे? काम करे, काम करदियां न रोवे, काम करदियां न तन्ने जोर आवे। हाँ, जोर आवे। और? कर लूंगा मैं, तन्ने कौन कही थी उरा? लड़ झगड़ के तो खेत में भेजो, हैं? लड़ झगड़ के गंडासा बसानी कुटवाओ, न्यू लागे है तू मेरा लोग कोनी, सीरी है। अच्छा, यह कसर रह रही इसके। और है कोई जिम्मेवारी तने? शर्मा ले करे, बूढ़ी हो रही सै, ना गुड़े कर, उम्र काट दी तै। छोड़ सारी बातां ने, मेरे भाई का फोन आया था। के कह था? ओ न्यू कह था, मन्ने मंजू खातर रिश्ता देख रख्या है, एक छोरा देख रख्या है। अर बोल्या, मैं आऊंगा एक दो दिन में, मेरे जीजा ने कह दी घर पा, हम देख आवांगे। इतनी स्याणी तू कद पाछे होगी? तू न्यू बता, या मच्छरदानी तो तेरे ते संभाली कोन गई, और तू ओडर टेंडर ठाओगी के? अरे साला ने पूछ की जामी थी के मैं छोरी? आप देख लूंगा मैं, आप ब्याह दूंगा। मेरी बात सुन ले, छोरा का भी हुसैन करवाया था, कौन सी कमी है, हैं? अरे करेगा ना, भले खातर करे, तने के बेरा? वो तो सारी रिश्ते करांदा फिरे, सारा बेरा उसने। अच्छा, छोरा का रिश्ता करवा दिया तो इब मोल लेगा के? मेरे ला बालकां ने ओए ब्याहगा के? रहण दे, मेरे भाई ने तू ओड़े बैठा दिखे है, जब तू ए क्यां जोगा हो ना, तो उनने चिंता क्यां न हो थी? अरे रांड, तेरी ये बात तो ले बैठी, तैं तो शह दे राखी सै उनने, नहीं उनकी हिम्मत से बोल जा। मैं न्यू कहूँ, एक तो तू अलग बात करया कर, जिस दिन मैं सिर पर चढ़ गई ना, तो पैंडा छुटाना मुश्किल हो जाएगा। मैं बात बताऊं ढंग से, खान ना हो रहा है। सिर पर भी कोन चढ़ रही के तू? तैं तो उद माटी ठा राखी सै इस घरी। और मेरी बात सुन ले कान खोल की, मैं आप देख राख्या छोरा और उड़ा करूंगा रिश्ता, और 1 मिनट कोन चालण दूं उनकी। कोन चालण दे? के बात है? छोरा का रिश्ता करा, कौन सी हलवाई करा दी? रिश्तेदार बर्तन जोगे हैं, तन्ने भी कहें जे चौधरी आंदा कोनी, मारदा कोनी गेड़ा। हाँ, एक काम करवा दिया ना तो सारी उम्र बासेंगे के मन्ने। और तू न्यू बता, जै तड़के रिश्ता गलत हो गया, फिर तू उस बड़ भी बासेगी, न्यू कहेगी, तेरे तै कोन देख्या गया कोई। रहण दे, रहण दे, मेरा भाई कदे गलत करे कोन सके, बहुत स्याणा है, सुन गया? तू सुन ले इब ध्यान तै, मेरी बात सुन, तेरा भाई घणा अच्छा है ना, आपका घर का बारे में सोचो, मेरा घर ही चौधर कोन चालण दूं, और मेरे बारे में सोचण की भी जरूरत कोनी। अच्छा, आपका घर ही, यो घर उसका कोनी, उसकी बेबे कोनी गाड़ रखी है, हैं? अरे, इस्ती सी तो या है, इसे बेबे गाड़ की तो मना मोल लेण ना हो। मेरी बात सुन ले, थाली भर के गया था जद रुपया की, जद तो कोनी कहा, सगार थोड़े घाल दे, हैं? अरे बिन न्यू बात भरवा लेगा, तो छोरा देखण में तेरे के दिक्कत सै? क्यों, मेरे घर ही क्यां की कमी थी? हरया भरया घर था और न्यू दिखा था, आगल्यां का जमा देड़ियां ताई सै, जिद दिया सै। ओहो, रहण दे, रहण दे। तू मेरे पापड़ ना पड़वा लिए घणे तेरे, सुन गया? चल। फालतू माथा मारने की जरूरत कोनी यार, ठीक सै ना? मेरी छोरी खातर मैं देख राख्या, मैं आप देख आऊंगा। तू तेरा कामां तै मतलब राख, फालतू चौधर मारण की जरूरत कोनी सै। आवेगा वो तो। अरे वो रिश्ता बताओगा ना, रिश्ता करना है। तेरी मैं जा सक कोनी, हाँ? इबे करवा दूं रिश्ता। मैं न्यू कहूं। चली जा उरे तै, और बोल ना जाइए। ये हाथापाई ना करया कर, सुन गया? हाथ मेरे भी हैं, कदे न्यू जाणदा हो नी। अरे तेरे में या तो कमी रह रही सै, मैं न्यू सोच रहा हूँ, कोई बात ना, बुढ़ापा में हाड तुड़वाओगी तू मेरे कन कोई न कोई। इतनी बार कड़े लगा दी तन्नै, कितनी हाण होगी बाट देखते मन्नै। फिर मन्नै भी मौका लगा के आणा पड़े है, तन्नै बेरा है घर के रहे हैं। एक एक घंटा बाट दिखा करें के? 10 बजे का टेम दिया था, 11 बज रहे हैं। इब भी न्यू कह मौका ला के आई हूँ। टाले रहण दे रिश्ता अच्छा तो। टाल क्यूकर रहण देती, तन्नै तो बेरा है घर क्यां का। तू भी मजबूरी ना समझेगा तो फिर कौन समझेगा? कोई बात कोनी, इब पाछै मैं लेट आया करूँगा, फिर समझिए मेरी मजबूरी। क्यां तै बावली बात करे है? बावली बात भी मैं ही करूँ हूँ। सारा दोफारा ऊपर को तार दिया। इतना ही गुस्सा आवे है तो घर क्यां तै करता क्यों ना ब्याह की बात? 2 साल काट दिए तन्नै। इसा ऊपरे ना धरा ब्याह, तू मेरी मजबूरी समझ। मैं तो समझण लाग रही हूँ, पर तेरे दिमाग में ना बैठती। कित्ते कोनी समझदी, चौथा दिन की रामायण है तेरी, कर ले ब्याह, कर ले ब्याह। के हो जाएगा ब्याह पाछे? अच्छा भला तन्नै टेम देण लाग रहा, कहो है जी मिलण खातर आ जाऊँ, और के होया करे? सही कहे है, नुए कह के टाले जाइए। या ये बात थी तो मन्नै पहला ही बता देता। अर क्यूं टाइम पास कर रहा मेरी गैल है? तन्नै बेरा है, तेरे चक्कर में मन्नै ब्याह भी ना करया, अर मन्नै कितने रिश्ते ठुकरा दिए। अर या ये बात है ना, आगे तै मेरे धोरै फोन मत करिए। देख लिया मन्नै तेरा प्यार। पागल बात नहीं करया करें। ठीक है, तू तो यूं गुस्सा होगी, मजाक करूँ था मैं तो। तेरे बिना है कौन मेरा, बता? हैं? तू है जो किमे है। यो बड़ा मजाक करया तन्नै। नाराज ना होया कर छोटी छोटी बातां पर। बस, बस, याड़े रोक दे। ठीक सै। मंजू। हाँ। तेरे तै एक बात करनी थी यार। क्या हो गया? यार, मौसी तेरा रिश्ते की बात करण लाग रही थी। हाँ, फिर वे तो करेंगे, क्योंकि हर एक माँ बाप नै जवान बेटी के रिश्ते की सोच होवे ही है। माँ बाप नै तो सोच होवे है, फिर मंजू। हाँ, तो फिर के हो गया? तू बुरा तो नहीं मान जाएगी? ना, मैं बुरा क्यों मानूंगी? बता ना के बात सै? मंजू, मैं तन्नै पसंद करूँगा। और पसंद करे तो फिर के बात होगी? के कहना चाहो तुम? मैं किमें समझी कोनी तेरी बात। यार, मैं न्यू चाहूँ हूँ कि अपना दोनों का ब्याह हो जाए। ब्याह हो जा? पागल है के तू? किसी बात करण लाग रहा है? अर मन्नै तो तेरे बारे में कदे ऐसा सोच्या भी कोन्या। तन्नै तो कोनी सोच्या मंजू, फिर मैं तो तन्नै घणे दिन का चाहूँ। होगी तेरी बात पूरी? ये बात सुन मेरी, ये चाहण चुण का मन्नै तो बेरा कोन्या, अर ना मन्नै कदे इस बारे में सोची, अर तू भी मत सोचिए। मन्नै ना बेरा था तेरे मन में यो चाल रहा है। तो मंजू, इसमें गलत के है? मैं तन्नै चाहूँ हूँ यार, पसंद करूँ मैं तन्नै। अर तू कहवै तो मेरी बेबे तै आज बात कर लूँगा मैं। तू पागल है के? किसी बात करण लाग रहा है? छोटा सा आया था तू आड़े, अर इब मैं तू जाकर ना अपनी बेबे तै या बात कहोगा कि मन्नै इसतै ब्याह करना। देख, मेरी नजरां में यो सब ठीक कोन्या। मंजू, तू मन्नै बचपन तै जाणै है नहीं, इस बात का बहुत फायदा होगा अपने। आपां अच्छी ढाल रवांगे। अर मेरे में कमी भी के है यार? तेरे में कमी कोन्या, जब मैं तो कहूँ हूँ, तू अपनी और किते ब्याह कर ले, कोई भी तेरे तै ब्याह कर लेगी। लेकिन देख, मैं यो लव मैरिज आला यो कोन्या, पसंद कोन्या करती कि ये छोरी अपनी मर्जी तै ब्याह करवा ले हैं। देख, मेरा माँ बाबू मेरे खातर छोरा टोहंदे हांडै है ना, तो मैं उन्हें की मर्जी तै ब्याह करूँगी। और मैं ऐसा कोई काम ना करूँ सुनील। देख, आज तो तन्नै कह दी है, आगे मेरे तै या बात मत कह दिए। मंजू, मैं मेरी बेबे तै बात कर लूँगा, मौसा तै भी कर लूँगा, मौसी तै भी कर लूँगा। तू हाँ भर दे। तेरे समझ में क्यों नहीं आ रही? जब मैं नाटगी ना, नहीं करना मन्नै तेरे गेला ब्याह। और जो तू सोचा है ना, वो कदे भी ना हो सकता। अपने दिमाग में तै काढ दे या बात। ठीक सै मंजू, अगर तू या चाहवै है नी, तो या ही होगी। मैं तन्नै आज पाछा ब्याह की कहूँगा। हाँ ठीक है, तै सोचिए भी मत ना। कोनी सोचदा, जा तू कॉलेज में। अरे सुणै है के, लिकड़ आओगी के बाहर? एक जोटा हो गया तन्नै कहीं। देख ले, जै लुगाई करूंगा, माँ का गई हो तो अगला बोलै सै कोनी, बेरा ए कोनी, कड़ै बड़ री सै, लिकड़ आ। किते जावै नी, इतना गर्म होके कोन जाया करै है। अंगोछा टांग्या था किते अर पाया किते मन्नै। अरे लेट हो जाऊंगा, और तो कोई बात कोनी। मेरी बात सुन ले, जावै है ना, तसल्ली तै देख के आइए, पूछ के आइए, घर के के कहवैं थे अर वो के कहवै है। चिंता ना करै, खुद का तो धंधा कर रहा है छोरा। और एक बार मैं देख आऊं, फिर तेरे भाइयां नै बुला लिए और सारयां का पेटा भर लिए। मैं न्यू कहूँ, तू उदन न्यू कह था, छोरे के माँ बाप भी ठीक है, घर बार भी ठीक है, परिवार भी ठीक है। और जब छोरा भी उन बरगा हो ना, तो पेटा सा भर जाएगा। क्यों, अपनी मंजू में कोई कमी कोनी है। तू तो अपना दिमाग फालतू चलाई जा सै। मेरी बात सुण, मेरे धोळे आगे, बूढ़ा हो रह्या सूं, ठीक सै ना, मैं भी जाणू हूँ अच्छा भला के करणा सै। अर मैं, तू न्यू बता, कोई गां भैंस ल्याण जा सूं के, रिश्ते खातर जा सूं। छोरा ए कोन देखोड़ा, माँ बाप तै तो खूब मिलोड़ा हूँ, मेरा पेटा भर रह्या है। वो देख आऊं मैं, आके सारी बात बताऊंगा तन्नै। मेरी बात सुन ले, माँ तै स्याणा कोनी हो सकदा तू, हैं? माँ नै बेरा हो ना, उतना माणस नै कोनी बेरा हुंदा। अच्छा। फिर भी तेरै याद दुआऊं हूँ। मन्नै न्यू कोन बेरा के मेरी जामोड़ी खातर मन्नै के करणा सै? हे भगवान, न्यू लड़के थोड़ी न जाया करै हैं, मैं प्यार तै पूछण लाग रही हूँ। मन्नै कहा है ना, वो सारी चीज होणी चाहिए, ठीक सै? देख स्याणी, तू आडी टेढ़ी बात करै है ना, जिद मन्नै तन्नै इस ढाल की बात कहणी पड़ै है, नहीं कोई राजी कोन छो में बोल की। आडी टेढ़ी मैं करके राजी कोनी, तेरा दिमाग सै नहीं सा, ज्यां तै करूँ हूँ, तू तो न्यू जाया करै है, जणू खेत में जावै है, न्यू थोड़ी नी बात करे करै है। देख मेरी बात सुण, जिसा सुभा है ना, वो को बदलै ना। मेरे तै तो तेरे तै आराम तै कोन बतलाया जा, क्यों तू सवाल इसे पूछै मेरे कने? ओड़ै जाके न्यू ना बोलिए छोरे धोरै, ठीक सै? जो भी कुछ पूछणा हो ना, तो प्यार तै, ढंग तै, कोई तरीका होया करै बात करण का। बावळा कोनी मैं, 50 साल खा राखी सै, उम्र हो रही सै, और सारी बात सुथरी ढाल करके आऊंगा, और आके सुथरा ए तेरा पेटा भरूंगा। तू बेकाम की चिंता ना करे करे। ठीक सै, न्यू तो बेरा तू मन्नै खाण नै होया रह है, बाहर तो ठीक के बतलावै तू। जा फिर, क्यों वार करे है? इब जाके आऊं सूं मैं। फालतू बात करी जागी। चलाणी तो इसनै पाली है। हाँ। फोटो क्यों कोन्या गई तन्नै? ओहो, सुणै के? फोन में फोटो खींच ल्याइए। हाँ, सुणेगी तेरी, जा लिया गेट तै बाहर। बोहड़ के देख्या है, सुण गया, न्यू करै थारै। लिया होगा। लिया होगा, लिया क्यां तै कोनी गा। सही है। हैं? और बे, माँ तो जाया कोन करै देखण नै। हैं? छोरा है, वो दूर बैठा है, न्यू वो है। तो मैं कहूँ थी उतै भी, मखा तू ना घर खातर तो जिम्मेवारी कद निभावैगा? हैं? इब तेरी बेबे का रिश्ता पक्का करण लाग रहे हैं, तन्नै होणा चाहिए आड़ै। बाबू एकला दुखी हो रहा है, बता। तो आ जाएगा, कोई पक्की सक्की होगी, वो के ओड़ै बैठा रहेगा, सोच उसनै भी है, हैं? दो दो जगह की जिम्मेवारी है, नौकरी की भी, घर की भी। मेरा ना माँ, मेरा दिल इसी गवाही दे है, जणू आड़ै बात बणे जागी। मैं भी न्यू कहूँ बण जा, हैं? क्यों, घर परिवार बढ़िया बतावै बाबू, अच्छे किल्ले बतावै और खुद की दुकान कर रहा है। बेबे, इब लग तो कोई कमी बताई कोनी, और मैं न्यू कहूँ जिसे बताए उसे पा जाएंगे ना, तो सुरग में साझा हो जाएगा। न्यू कहा करै हैं, जिसकी बेटी सुखी, उसका जलम सुखी। सुखी रहोगी अपनी, चिंता ना करै। और माँ, देख, एक बोण मन हो रहा है, मैं एक बार घेर में जा आऊँ और गोस्या गेल भर ल्याऊँ, ना तो मींह आ गया ना, हारा लाण तै भी रह जावांगे। हाँ, ठीक सै रीना, घरां गोसे थोड़े रह रहे हैं, लिया। अरे बेरा कोनी, बादळ कोई बरसण लाग जा। ठीक सै माँ। मैं चालूं गेल्या? ना ना, या गई आई, तू गेल्या चलेगी, आड़े रह। मैं ठुआ ल्यांदी। ए माँ, ठा लूंगी मैं। बता, सारे काम मैं कर लूंगी, मैं कर लूंगी। मैं तन्नै कहूँ, मेरै बहू आ रही है ना, इसी सब काजन है, तो बुढ़िया नै दुख होवै ए कोनी। अच्छा, या दुकान सै? हाँ, या है दुकान तो। यो छोरा। नमस्कार जी। आ जाओ जी, आ जाओ, अंदर आओ। बैठो जी। चाय पियो, ठंडा मंगवाऊं? ना बेटा, इब तो किमे कोन पीवां। काम धाम तो ठीक सै? हाँ, काम ठीक सै। कै पढ़ रहे हो बेटा? जी, मैंने +2 कर रखी है। बेटा, +2 करी, आगे कोन पढ़्या, के दिक्कत थी? इसा है जी, नौकरियां में आजकल किमे खास साध रहा कोनी। सुथरा घर बार चल रहा था, और मन्नै तो जी अपना खुद का एक काम कर लिया। हाँ, या बात तो ठीक है बेटा, आपका धंधा बरगी के रीस हो सै। हाँ जी, जिबे तो मैं नौकरी कानी कोनी भाज्या, इसते बढ़िया तो मैं आपका काम कर ल्यां। बेटा, सोच तो तेरी बढ़िया सै। आजकल इसे बाळक कड़े सैं, माँ बाप नै धोखा दी जां, हांडी जां स्कूलां में जूती तुड़ांदे। अर तैं तो बहुत बढ़िया सोची सै, लेकिन एक बात पूछणा चाहूँगा बेटा। देखे, आजकल की युवा पीढ़ी इसी हो रही सै, बैल कान ज्यादा भाजै। बेटा, कोई नशा पता तो ना करे है? ना जी, म्हारे तो बाप दादा ने कोनी करया नशा पता कदे। और बाकी देवेंद्र बता देगा आपने। नशे पते कोनी, इनके बाप दादा ने नशा पता कोनी करया। अरे इसी की आपकी मेरी की दुश्मन आई है, मतलब मैं आपको गेल्या या काम कराऊंगा, जिम्मेवारी है मेरी। न्यू तो सारा सौदा काम बढ़िया है इनका। अरे देवेंद्र, न्यू तो मन्ने तेरे पे भरोसा सै, तू के मेरा गलत जगह हाथ लगवावैगा? कोई न कोई बढ़िया बाळक सै, जिद्दे तैं बताई सै। सुथरा काम चल रहा है इनका, मतलब बढ़िया सिस्टम जमा रहे हैं, ठीक। आगे मतलब किस्मत दौड़े। ले देवेंद्र, वो न्यू कहे कर, आगा तो कण देख्या सै, आगा तो भाई बाळक के करम जाणियो। हाँ। सुथरी ढाळ रहेंगे तो बढ़िया सै, और नहीं तो वो न्यू कहे कर, दुख तो फिर माँ बाप के लिखोड़े हों सैं। चलो बेटा, बहुत बढ़िया सोच सै तेरी। हाँ जी, ठीक सै। परमात्मा की दया तै ठीक काम चल रहा है। या बराबर आली दुकान भी लेण की सलाह है, तो एक और दुकान कर लें इसके सारे ही। या बात तो ठीक है बेटा, काम नै जितना बधाया जा नै उतना बधाओ। लाग रहे हाँ जी। और फालतू टाइम पास करण में के था, न्यूए पढ़ाई छोड़ी थी। मैं 5-4 साल और कॉलेज में धक्के खावांगे, इसते बढ़िया अपने काम धंधे संभाल ल्यां। और नौकरी के आपने बेरा आजकल मिले तो मिले, ना भी मिले। ना बेटा, वो जो कहे करें सैं, जिसकी चाल जा दुकानदारी, उसका आगे के करेगी तहसीलदारी। और आपके काम की तो रीस कोनी हो, नौकरी तो दूसरा की गुलामी ही हो सै। ना, अपना तो ठीक बढ़िया सुथरा काम है जी, मां बढ़िया मौज हो रही है सारी चीजें की। भाभी, बाबू कित गया आज? हाँ, माँ ने कोनी बताई? माँ क्यों बतावै थी मेरे ती, जब मैं तो तेरे पै पूछूं हूँ। बापू गया तेरे खातर बंदड़ा देखण। अच्छा, सही है भाभी। सही है। तू भी जाके राजी है। मैं तो ना, जब मेरे ब्याह की बात चल्या करती ना, मैं न्यू कह्या करती, मेरी माँ तै न्यू चिपट चिपट के, "मैं ना ब्याह करवाऊं, मैं ना ब्याह करवाऊं।" एक बार भी जे तेरे मुंह तै मन्ने न्यू सुनी हो, "भाभी, मैं तमने छोड़ के ना जाऊं, ब्याह ना करवाऊं।" फिर ब्याह तो करवाना ही पड़ेगा ना। आजकल आलियां की तो ये बात है बेबे, जो सी तेरी है, ब्याह तो करवाना ही पड़ेगा। न्यू क्यां तै बोले हैं, मन्ने के बता, न्यू थोड़ी ना कहिए कि हाँ, मेरा ब्याह कर दो। कहन लग रही है रे, ब्याह तो करवाना ही पड़ेगा भाभी। चाव चढ़ रहा है तेरे तो। चाव ना चढ़ रहा। मैं न्यू कहूँ थी, देख, तेरे भीतर में किमे हो ना, भाई, मन्ने इस तरह का बंदड़ा चाहिए है, ऐसा होना चाहिए, उसमें या क्वालिटी होनी चाहिए, हैं, सरकारी नौकरी आला चाहिए, प्राइवेट आला चाहिए, खुद का काम करण आला चाहिए, तो ये सारी बात ना खोल के कम से कम मेरा आगे तो बता सके है। किसी बात करे है, ये बाबू देखण गया है, तो घर में बात तो हुई होंगी, किसा है ना है। Our new बता, थम के गलत देखोगे? हम गलत कोन देखां, बाकी खुद की एक वो होया करे ना, अक मन्ने तो इसा, छोरी ना अपने सपने संजो लिया करे, अपने जीवन साथी ने लेकर है, उस तरह के कोई सपने देख रही हो तो मैं मदद कर सकूं वे सपने पूरे करने में। देख, ना तो वो सरकारी नौकरी लग रहा, ना वो प्राइवेट नौकरी करता, उसकी खुद की दुकान है, अच्छे बड़े जमींदार बताए हैं, हैं। और छोरा किसा है, इस बात का तो बाबू के आए पाछे बेरा पाटेगा। बाबू तो मन्ने कही थी फोटो लिया आऊगा। ठीक सै फिर। तेरे तो कोई पसंद ना है? मेरे कोई पसंद कोन्या। और जै इसी बात होंदी ना, तो मैं तन्ने बता दूं। और वो तो मन्ने बेरा है, मेरे लाडो कोडो ननद इसी सही कोनी। उन छोरियां की तो चाल चलन न्यारे दिख जाया करें। चाल तो मेरे भी ठीक सै। चलन का बेरा कोन्या। ना, दोनों ही ठीक सै तेरे तो। बस मेरा तो ये उस दिन का न्यू हो रहा है, हैं। के हो रहा? छोड़ कर ना चली जाओगी तू, इतनी फ्रेंड की तरियां रहा करती। फिर मैं न्यू बता, कती थोड़ी ना जाऊं हूँ, न्यू तो आया करूंगी तेरे धोरे फेटण दे। कोई ना छोड़े, इब तू मन्ने देख ले, तेरा भाई भी आड़े कोनी, फिर भी माँ जान ना देती पीहर में। फिर माँ तो कह्या करने या बात है, अर तू चली जाया कर। माँ न्यू कह दे, हमारा जी ना लागे, तू चली जागी तो। हाँ, सही। और सही बताऊं ना, तो मेरा भी जी ना लगता अपने पीहर में। ना भाभी, इब न्यू बता ना, तू हमने इतने बढ़िया बढ़िया पकवान बना बना खुआवे है, तेरे जाए पीछे हमने कौन खुआवेगा? अच्छा, तो पकवाना की जरूरत है, भाभी की जरूरत कोनी। हे भगवान, देख ले किसा जमाना आ गया। ना भाभी, किसी बात करे, तू तो मेरी सहेली बरगी है, मैं तो तेरे बिना के मेरे धोरे। जब तो कहूँ, ये एक बहुत प्यारी सी सहेली मेरे तै दूर चली जागी, फिर मेरा जी क्यूकर लगेगा अड़े? अपने जी की बात करे है, और मेरा रे? मेरा क्यूकर लागेगा, मैं दूसरे घर में जाऊंगी। तन्ने तो नया बंदड़ा मिलेगा, लाग जाएगा जी। टाटड़ी ने पाणी पिया दूं, थोड़ा उसने नुहा दूं। वो डिब्बा कड़े गेर दिया। माथा म तोड़ी गेरी रखे, कोई सीधा माथा भी देख लिए करे। दिखदा कोनी, घाम सै, तन्ने तो ये त्योड़ी लागे जावे हैं। क्यों, घाम सै तो कोई देर आराम करे, सारी हाण इस धंधा ने फूकी जा। काटड़ी पे पाणी गेड़ू थी, वा ससके थी। हाँ। और काम ना काम तो सारा रीना करे है, मैं कड़िए नी काम करती। न्यू कहूँ थी, तू जो सै काम गया वो ठीक था के छोरा? ठीक सै, जो अगला बताया था ना, मन्ने तो सही पाया। सही है। माँ बाप ने तो जाणो ही था पहली। हाँ। कारोबार देख्या, छोरा आपका बढ़िया जमा रख्या सै। न्यू कद काठी का, न्यू लांब्या में है के कुकर है? ना, जमा सुथरा छोरा सै, खूब बढ़िया जोट मिलेगी। भूरा है के काला है? भूरा सै, काला क्यों टोऊं था? तो फोटो गिड़वाई के फोन पे? तू भी अच्छी बात करी जा सै। इब उस छोरे की न्यू के मैं फोटो खींच के ल्याऊं था, बिचौलन कही सै, घेर देगा मेरा फोन पे। क्यों, फोटो खींचण ने के तन्ने फोटो कोनी खींचणे आंदे? कह देंदा, फोटो खींचूंगा भाई। थोड़ा अच्छा को लगे, ये ढाल की बात कोन करी करे सै। चल ठीक है, भेज देगा। फिर और किमें बतलाया? बतलाया, अगले तो न्यू कहे थे, या ग्यारस कोनी आओगे, वा देव उठणी बोले करे। या तो या आगी। फिर या आगी तो आपां ने छोरी ब्याहणी सै, के दिक्कत सै? देव उठणी ग्यारस का ले लेंगे ब्याह। और के? ओहो, अपनी तो कुछ भी तैयारी कोनी। अरे तो तू क्यां ने खाई, मैं बैठ्या सूं। अगले काम तो मेरे सै, मन्ने संभालना है, क्यूकर के करना है। तू तो बैठ्या है, इब वो छोरे ने के बेरा छुट्टी मिले ना मिले। छोरे तै भी बतला लूंगा मैं, मिल जाएगी छुट्टी। न्यू के बता, न्यू कहेगा हमारा घर ए भाई ब्याह सै, तो उसने छुट्टी कोन देंगे? चल देखी जाऊंगी, बाकी थोड़ा आगे कर लेंदे ना तो ठीक रहंदा। हैं? बावली बात करे सै तू तो। ये रिश्ते हैं ना, बार बार सुथरे हाथ को लागे करे सै। अर तू क्यों नाक मारे? तावले कर देंगे, अपने क्या आट सै? स्याणा समझदार के चाह पाणी की पूछे तेरे ते? सारे काम होए सै। फिर तो ठीक है। मैं सोची मां आजकल आले इसे हों हैं, पूछे ही कोन चाह पाणी की, जणो बुढ़ला न्यू ना। ठीक सै। अर चाल के खड़ी रहेगी, पाछे नुहा दिए उस काटड़ी। मेरी बात सुने, चाह बना दे मेरी खातर। सुन ले, और के देख्या न्यू दुकान में कोई ताश तुसां आला, दारू दूरू आले, बैठ्या उठी आला सिस्टम है कि न्यू साधारण बेचणिया है? किम्मे कोनी, खाद बीज की दुकान सै, बढ़िया न्यू भरी थी। फिर तो ठीक है, इब तो किमें दिल साटी गया है, फिर तो सही है पाऊंगी, इतना देख्या तो। के चाह पियोगा? चाह बना ले और के चाह। चल, मैं काटड़ी पाणी गेर आऊं इतने। अरे पाछे नुहा दिए ना काटड़ी ने। हे भगवान, मानना कोनी माणस, चाल भी। क्या हो गया? किधर फोन ने देख दिया हुआ है? फोन आया था उसका। तो फिर राजी होना चाहिए, पागल है, फोन आया था उसका। क्यों राजी, बुलावे है। हाँ तो जा, माँ बाबू ने मैं संभाल लूंगी। पागल है के, किसी बात करने लग रही भाभी तू? मन्ने डर लागे है, मैं कोन जाऊँ। कोई डरण की बात ना है, तेरा होने वाला जीवन साथी है। और मैं तो न्यू कहूँ, ब्याह तै पहले एक बार जरूर मिलना चाहिए, ताकि दोनों ने आपस का न्यू बेरा लागे, विचारधारा का बेरा लागे। पूरा जीवन तमने साथ जीना है। तो भाभी एक काम कोन कर देगी? हाँ, मैं माँ ने बाबू ने संभाल लूँ, कह दूँगी अपनी सहेली के जा रही है। माँ बाबू की ना, मेरे गेल्या चाल तू। पागल हो रही है, गेल्या चाल। कबाब में हड्डी कौन लेके जाया करे? ना भाभी, प्लीज ना, मेरी हिम्मत कोनी एकली की। अच्छा तो ठीक है, मैं चाल पड़ूँ, तुम बात कर लियो, मैं साइड में बैठ जाऊंगी। हाँ, ठीक है, मैं कह दूंगी उसकी भाभी ने लेके आऊंगी ना। हाँ ठीक है, कह दूंगी के फिर इब्बे चाल, शाम ने फिर काम का टाइम हो जाएगा। इब तो माँ ने कह भी दूंगी हम पार्लर आली के जावां। हाँ, ठीक है, मंजू ने लेके जाऊँ, सौ बहाने मार दूंगी। तू कह माँ ते, इतने मैं बाल बना लूंगी। हाँ, अरे इतना कह भी दियो ना, हैं? ठीक है। ठीक। माए। ठीक है, तो इब तम दोनों जने करो बात, मैं इतना बैठूँ हूँ। ना जी, इसकी कोई जरूरत कोनी, उरे खड़े रहो आप भी। और अच्छा हो गया जी, आप भी आ गए। इसी के बात होगी, और मैं क्या करूँगी थारे दोनों के बीच में? जीवन तमने जीना है, अगली जिंदगी तमने काटनी है, तो आपस में करो बात, मैं इतना बैठूँ साइड में। देखो जी, ज़्यादा घुमा फिरा के तो बात मन्ने करनी कोनी आंदी। साफ सीधा आदमी हूँ, साफ सुथरी बात करूँगा, आपका 2 ही मिनट लूँगा। हाँ बोलो। मैं शादी ना कर सकता। के? ना कर सकता? या के बात हुई? शादी ना कर सकता? पहले तो तू राजी था सही। ये मन्ने आप तो बता दी ना, इसने मेरी मजबूरी समझो, या मेरा फैसला समझो। मैं नहीं चाहता आपकी दिन का दिन बेइज्जती होवे, आपने फेर आले दिन या बात बताऊं, इसलिए मैंने पहले बुलाए हो बताने खातर। भाभी, देखिए किसी बात करण लाग रहा है यो। आपका दिमाग तो नहीं खराब हो गया? जब रिश्ते खातर हाँ नहीं भरनी थी तो पहले नट जो रे, कार्ड भी छप लिए, आधी रिश्तेदारी में बांट भी लिए हमने। के जवाब देवांगे घर क्यां ने जाके हम? के घर के जवाब देंगे रिश्तेदारी में? अरे कमी है के मेरे में किमे? बात के हो रही है? मैंने बता दी नाप तै, इस नाप से मेरी मजबूरी समझो, या मेरा फैसला। ज्यादा बात बढ़ाने में कोई फायदा कोनी जी। मैं और किसे से प्यार करूँ हूँ। प्यार करे है? आज बतावे तू या बात, और उस दिन का फोन करया करता, कम से कम फोन पे मुंह माथा फूक देता मेरा। घर के दबाव में आके हाँ भरी थी मैंने। तो इब घर के दबाव में आके ब्याह भी कर ले, भूल जा उसने जिससे प्यार करे है। दबाव वाला रिश्ता कै दिन चालेगा जी? नून तो इसकी जिंदगी खराब होगी, मेरी होगी, जिसने मैं चाहूँ उसकी भी होगी। तो छोरी वाले की तो इब्बे भी जिंदगी खराब होगी। ब्याह के दिन कितने रह गए? अड़ोस पड़ोस में रिश्तेदारी में हम जवाब के देवांगे? अगर आपने न्यू लागे है ना आपकी इज्जत खराब होगी, तो मेरे धोरे एक रास्ता और है जी, मैं ब्याह कर लूँगा, बाद में मंजू मेरे ती तलाक दे देगी ब्याह पाछे 2-4 दिन में। अच्छा, तलाक दे देगी? यो कौन सा रास्ता है? म्हारी तो दूसभर हो जाएगी। बोहड़ के फेर छोरा देखांगे, बोहड़ के फेर ब्यावांगे। के मतलब है, सौ ढाल की कमी तो म्हारी छोरी में काढेंगे। मेरे धोरे जो रास्ता था उन्होंने बता दिया जी, इस तै न्यारा कोई रास्ता कोनी मेरे धोरे। रोह ना, किमे ना किमे तो राह काढ लेगा। के राह काढ लेगा भाभी? मैंने तो कह दी मुंह फोड़ के ब्याह ना करूं। मेरे कहन तो कोन देख्या ना, किसे और ते प्यार करे था। कम से कम मेरे बाबू ते ही बता देंदा अक मैंने ब्याह ना करना। बता क्यूकर देंदा? इसका बाबू इसका मुंह नहीं तोड़ देवे, बता देंदा यो। आजकल की इसी औलाद हो रही है, मजनू बने हांडे है। अरे इब क्यूकर बताओगा तू अपने घर ने? इब के थारे घर के मान जावेंगे? ब्याह के 2 दिन रह रहे हैं। हाँ, तो इस मौके का तो फायदा उठाया मंजू इसने। घर के ने ब्याह करना पड़ेगा, तेरी गेल्या ना कर दी, आगली ने लिया के खड़ी करेगा यो। इस मौके की ताक में तो था। चल तू आड़े तै। ले, इब के करां, किसने मुंह दिखावां? नाट गया वो छोरा तो, जब तो तू न्यू कह था घणा ए बढ़िया है, उस बरगे तो घटिया ए कोन लिकड़े। नाट गया? न्यू क्यूकर नाट गया? उस देवेंद्र ने पूछूंगा, वो रहा बीच में। बिचौला ने कहण का के फायदा है, जब छोरा ही नाट गया। ब्याह के कार्ड छप लिए, सारी रिश्तेदारियां में बेरा पट लिया, या तो थू थू होगी। थू थू? कड़े मुंह दिखाण जोगे को रहे। कम से कम उस देवेंद्र की गलपट्टी पकड़ के यो तो पूछूंगा, यो के हाथ लगवा दिया म्हारा तैं? हाँ, तू है ना, जेली लेके बरसा दे, जमा इज्जत न जमा छाज गेल बरसा दे। मैं कह रही थी, मेरा भाई ठीक रिश्ता करवाओ है, पर तने मानी तो कोनी। इब देख ले, देवेंद्र आला रिश्ता ने। माँ, थारी या कुत्ता बिल्ली आली भी खत्म कोनी होवे ने। न्यू नहीं देखण लाग रहे घर के ऊपर क्या हालात बीतण लाग रहे हैं, मंजू के ऊपर के बीत रही होगी, अपनी अपनी लाग रही है थारे। तो के करूं बेटी, भीड़ी धरती हो रही है। वा किसे ने कही थी, काकड़ी ते बीज भारी हो गया। बाहर आले तो नू कहेंगे, छोरी में किमे कमी होगी। मन्ने न्यू बता, मैं कौन सा कुओं में पड़ूं? जो अच्छा तो हो जाए तो ठीक था। न्याऊ का मैं जिम्मेवार सूं कोई? मैं इस छोरी का बुरा चाहूं था, मैं दुश्मन सूं थारा? बाबू, कोई बुरा कोनी चाहवा था, लेकिन इब हालात तो बुरे हो रहे हैं ना। अरे इन हालातां में तो लिकड़े काम चलेगा ना, तो थू थू होई बैठी है। के करां बेटी, अपने कर्म माड़े। कुआं में पड़ां, इब करां तो करां के? माँ। टेम ए तो कोनी रहा। मेरे ध्यान में है एक बात, जे तमने सही लागे तो। मेरी बुआ आला छोरा है सुनील, मैं सोचूं तो इससे के बारे में थी मंजू ने लेके ने, पर बाबू वो छोरा देख आया था, तो मैं कहण भी ना पाई। जे तमने छोरा ठीक लागदा हो तो मेरे भाई गेल्या कर दो मंजू का ब्याह, कोई थू थू भी ना होगी, टाइम पे ब्याह भी हो जाएगा, किसी ने बेरा भी ना लगेगा, इज्जत नू की नू ढकी ढकाई रह जाएगी। बेटी, हम तो कर देंगे, यो कह देगा उनने छोड़ दी, हैं? ना ना मौसी, मैं ब्याह खातर क्यों नाटूंगा? और आज जो अपने घर पे हालात सै, इसमें इस मंजू की के गलती है और इसमें थारी के गलती है? इब तम जिस तरह चाहोगे मौसी, उसी तरह कर ल्यूंगा मैं। बेटा, भले घरां की टाबरां की या ही पिछाण होया करे। अर मेरे तो समझ में कोनी आ रही रीना, थारा शुक्रिया अदा किस तरह माँ, किसी बोली बात करण लाग रही है, तेरे अपने बालक सां, शुक्रिया अदा आली कौन सी बात है? ये तो फर्ज सै, निभाने पड़ेंगे। ना बेटी, फिर भी फर्क हो सै। इन छोरे अपने घर की इज्जत सोची सै, जिदे इसी बात करे है, नहीं यो भी धोखा दे दे तो अभी के करां रे? किसी बात करो हो मौसा, मैं आपकी किसी बात ने टाल सकूँ हूँ के? अर फिर मेरी एक हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, आप मंजू तै और पूछ लो। बस बेटा, मन्ने तेरे तै यही उम्मीद थी। अर मंजू, बता, तन्ने कोई दिक्कत तो नहीं ना मेरे भाई गेला ब्याह करण में? ना भाभी, मन्ने कोई दिक्कत ना है। अर जो फैसला थाम ल्योगे, के गलत ल्योगे? बस इब भर गया पेटा। बुआ फूफा तै मैं ही बात कर लूंगी। मेरी बुआ ने बेरा नी कह ली थी, आए तेरी ननद का ब्याह करवा दे तेरे भाई गेल्या। मेरा ये मुंह ना पाटा था वर्मा। रीना, तन्ने या बात पहली क्यों नहीं कही, हैं? बेटी, तू पहली बता दे न, तो अपने के दिक्कत थी, इसके ब्याह द्यां रे। बाबू। अर क्यां नै ओड जी करे होवे रे, अर ठीक सै, इब भी अपणे में के गलती सै, अपनी छोरी में कोई कमी ना। अगला ही घटिया था, नाट्या है। मैं तो न्यू बाट देखूं थी, नौकरी लाग जावे ना, तो ठाड़ तै कहूँ है, बस ये पेपर दे रखा है, नौकरी भी लाग जाएगा। कोई नहीं, जो भी काम हो, अच्छे के खातर हुआ है, हैं? ठीक सै। हाँ। करां तो तैयारी ब्याह की? तैयारी है। चले। हाँ।